अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। आज जो बात आप सुनेंगे वह सिर्फ एक कहानी नहीं, यह हमारी और आपकी हकीकत है। हम सब गुनाह करते हैं, हम सब गलती के पुतले हैं, लेकिन क्या हमने कभी उस अंजाम का खौफ महसूस किया है? क्या हम तैयार हैं उस मौत के लिए जिसके बाद तौबा का दरवाजा बंद हो जाएगा? आज हम उस जहन्नम की हकीकत का जिक्र करेंगे जिसे सुनकर अंबिया के चेहरे का रंग बदल जाता था। यह वह सच्चाई है जो हमें अपनी गलत आदतों और लापरवाही को फौरन छोड़ देने पर मजबूर कर देगी। मौत और आग का मंजर जरा सोचिए। जब मौत का फरिश्ता आपके सामने आएगा, जब रूह खींचने का वक्त होगा, उस लम्हे आप क्या करेंगे? आपके पीछे क्या बचेगा? वह दिखावा, वह रिश्ते, वह ख्वाहिशें, सब वहीं रह जाएंगी। फिर कब्र का दरवाजा खुलेगा और सबसे पहले उस जहन्नम की आग की एक झलक दिखाई जाएगी। 70 गुना ज्यादा। हमारी दुनिया की आग तो कुछ भी नहीं। वह आग जिसका एक शोला इस पूरी दुनिया की तमाम आगों से 70 गुना ज्यादा है। हदीस में है, अगर जहन्नम की आग की एक सांस भी जमीन तक पहुंच जाए तो सारे पहाड़ पिघल जाएंगे और समंदर सूख जाएंगे। हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सारी जिंदगी दुआ की, किया अल्लाह मेरी उम्मत को उस भयानक आग से बचा ले। मगर आज हम उन्हीं गुनाहों में मसरूफ हैं जो हमें सीधा उस तरफ ले जा रहे हैं, वह गुनाह जो जहन्नम तक ले जाते हैं। आइए अब हम देखते हैं वह कौन से 5 बड़े गुनाह हैं जो हम हर रोज करते हैं और जो हमारा ठिकाना जहन्नम बना सकते हैं। तकब्बुर, घमंड, यह जहन्नम का पहला ज़हर है। जिसके दिल में राई के दाने के बराबर भी तकब्बुर होगा, वह जन्नत में दाखिल नहीं होगा। तकब्बुर लिबास में नहीं, वह अक्सर हमारी ज़बान और रवैये में छुप कर आता है। बेहयाई और नजर का गुनाह, यह आज का सबसे आसान गुनाह है। हदीस कहती है, आंख का जिना देखना है और दिल का जिना उस चीज की ख्वाहिश करना है। सोशल मीडिया ने गुनाह को कितना आसान बना दिया है। निफाक और दो रुखापन, कपट। कुरान कहता है कि मुनाफिकीन जहन्नम के सबसे निचले हिस्से में होंगे। जब जाहिर बाहर में इबादत हो और बातिन अंदर में धोखा हो तो यह निफाक कहलाता है। जुल्म, झूठ और गीबत, चुगली। जुल्म सिर्फ जोर जबरदस्ती नहीं है। किसी का हक दबाना या अपने रिश्तेदार का हिस्सा खा जाना भी बड़ा जुल्म है। गीबत करके हम अपनी नेकियां बर्बाद कर देते हैं। हक, सच्चाई को छुपाना, किसी दीनदार आदमी का दुनियावी फायदे के लिए सही बात न बताना या लोगों को गलती पर छोड़ देना। अजाबों की शदीद तकलीफ, वहां कोई मददगार नहीं होगा। जहन्नम में क्या मिलेगा? न मौत न राहत। हुक्म है, वहां न मौत आएगी और न जिंदगी मिलेगी। ला यमूतु फीहा वला यहया, सिर्फ अजाब जो हर लम्हा ताज़ा हो जाएगा। भोजन और पानी, भूख लगेगी तो सुकून का कांटेदार फल मिलेगा जो अंदर जाकर आग भड़का देगा। प्यास पर खौलता पानी, हमीम, मिलेगा जो आंतों को फाड़ डालेगा। जंजीरें, फरिश्ते लोहे की जबरदस्त जंजीरों से गुनाहगारों को खींचेंगे। और जब यह सब हो जाएगा तो जहन्नम और जोर से गड़गड़ा कर कहेगी, हल मिन मजीद, क्या और भी कोई है? तौबा, रहमत का दरवाजा। लेकिन ठहरिए, यह सब आपको डराने के लिए नहीं बल्कि आपको जन्नत का रास्ता दिखाने के लिए है। अल्लाह की रहमत, हम कितने भी बड़े गुनाहगार हों, अल्लाह का दरवाजा हमेशा खुला है। कुरान का पैगाम, अल्लाह ताला फरमाते हैं, ऐ मेरे वह बंदों जिन्होंने अपनी जानों पर जुल्म किया, अल्लाह की रहमत से मायूस न हो। तौबा की ताकत, जब बंदा सच्चे दिल से तौबा करता है तो अल्लाह 70 माओं से ज्यादा मोहब्बत से उसे कबूल कर लेता है। आंसू, जो दिल टूटकर शर्मिंदा होकर सिर्फ एक आंसू बहा दे, वह आंसू जहन्नम की आग को बुझा देते हैं। अपनी गलत आदतों को आज ही छोड़ दें। अल्लाह आपको माफ करने और अपनी रहमत में लेने के लिए तैयार हैं।
ہم نے جان لیا کہ گناہ ہمیں کس کھائی کی طرف لے جاتے ہیں، لیکن اللہ کی رحمت کا دروازہ بند نہیں ہوا ہے۔ توبہ نے ہمیں گناہوں سے پاک کر دیا، مگر اب ہمیں منزل کی طرف دوڑنا ہے۔ اللہ نے فرمایا ہے، وہ لوگ جو توبہ کرتے ہیں، ایمان لاتے ہیں اور نیک عمل کرتے ہیں، اللہ ان کی برائیاں بھی نیکیوں سے بدل دیتا ہے۔ سوال یہ ہے، جہنم سے جنت تک پہنچنے کا وہ پل کیا ہے؟ یہی وہ عمل ہیں جنہیں ہمیں اپنی روزمرہ کی زندگی میں تھامنا ہے۔ نماز اور پاکیزگی، پوترتا۔ نماز وہ ہے جو ہمیں بے حیائی اور برے کاموں سے روکتی ہے۔ یہ اللہ سے ہمارا سب سے پہلا اور سب سے مضبوط رشتہ ہے۔ جو شخص وقت پر نماز کی پابندی کرتا ہے، اللہ اس کے چہرے پر نور پیدا کر دیتا ہے۔ معافی اور حقوق العباد۔ ہمیں تکبر، گھمنڈ چھوڑ کر دوسروں کو معاف کرنا سیکھنا ہوگا۔ کسی کا حق، حقوق العباد نہ ماریں۔ حدیث میں ہے، سب سے بہترین شخص وہ ہے جس کے اخلاق، چرتر سب سے اچھے ہوں۔ اپنے پڑوسیوں، اپنے رشتہ داروں، اپنی بیوی اور بچوں کے حق ادا کریں۔ سچا علم، گیان حاصل کرنا، دین کی صحیح جانکاری حاصل کرنا، تاکہ ہم ابلیس کے دھوکوں اور دنیا کی چمک سے بچ سکیں۔ قرآن اور حدیث کو سمجھنا اور اس پر عمل کرنا ہی ہماری سب سے بڑی ڈھال ہے۔ خوش اخلاقی، اچھا ویوہار اور صدقہ۔ صدقہ گناہوں کو ایسے بجھا دیتا ہے جیسے پانی آگ کو بجھا دیتا ہے۔ یہ صدقہ صرف مال کا نہیں بلکہ مسکرانا بھی صدقہ ہے، کسی کی مدد کرنا بھی صدقہ ہے۔ اچھے اخلاق جنت کا سب سے آسان راستہ ہیں۔ یاد الہی، اللہ کو یاد کرنا۔ اپنی زبان کو ہر وقت اللہ کے ذکر سے تر گیلا رکھیں۔ سبحان اللہ، الحمدللہ، اللہ اکبر۔ یہ وہ الفاظ ہیں جو قیامت کے دن ہمارے ترازو کو وزنی، بھاری بنا دیں گے۔ جنت وہ نورانی منزل۔ ذرا سوچئے، اگر جہنم کی آگ 70 گنا تیز ہے تو جنت کا نور کتنا ہوگا؟ اللہ نے فرمایا، میں نے اپنے نیک بندوں کے لیے وہ کچھ تیار کر رکھا ہے جسے نہ کسی آنکھ نے دیکھا، نہ کسی کان نے سنا، اور نہ کسی انسان کے دل میں اس کا خیال گزرا۔ جنت کا منظر کیسا ہوگا؟ دروازے اور روشنی۔ جنت کے 8 دروازے ہوں گے۔ ان کی روشنی اتنی پاک اور سکون دہ ہوگی کہ دل اس میں ڈوب جائے گا۔ وہاں ہر طرف نور ہی نور ہوگا۔ نعمتیں، وہاں شہد اور دودھ کی نہریں بہہ رہی ہوں گی جس کا ذائقہ کبھی نہیں بدلے گا۔ زمین کستوری اور زعفران کی ہوگی۔ محل، جنت میں موتی اور سونے کے محل ہوں گے جن کی ایک اینٹ اور دوسری اینٹ کے بیچ مشک، خوشبو کا گارا ہوگا۔ لباس، وہاں ریشم اور ہرے لباس ہوں گے۔ ایک حدیث میں ہے کہ جنت والوں کا پسینہ بھی کستوری کی طرح خوشبودار ہوگا۔ سکون، وہاں کوئی تھکاوٹ نہیں، کوئی بیماری نہیں، کوئی غم نہیں۔ وہاں ایک صدا سنائی دے گی، اب تم پر ہمیشہ کے لیے سلامتی، شانتی ہے۔ اللہ کا دیدار، اور سب سے بڑی نعمت جس پر جنت والے فدا ہو جائیں گے وہ ہوگا اللہ تعالی کا دیدار، درشن۔ یہ وہ منظر ہوگا جو دنیا کی ہر چیز بھلا دے گا۔ اب آخر میں اپنے دل سے پوچھئے، کیا میں اس جنت کے لیے اتنی محنت کر رہا ہوں؟ یا میں ان گناہوں میں الجھا ہوں جو مجھے جہنم کی طرف کھینچ رہے ہیں؟ ارادہ کیجئے، آج سے ہی توبہ اور نیک عمل کا دامن تھامیے۔ اللہ ہم سب کو جہنم سے بچائے اور جنت الفردوس عطا فرمائے، آمین۔ تو پیارے دوستوں، ہم نے آج جہنم کی حقیقت سے لے کر جنت کے نورانی منظر تک کا سفر طے کیا۔ یہ سفر صرف کانوں سے سننے کے لیے نہیں تھا، یہ ہمارے ایمان کو مضبوط کرنے کے لیے تھا۔ اگر آج اس بیان نے آپ کے دل کو ذرا بھی چھوا ہے، اگر آپ کی آنکھوں میں ایک آنسو بھی آیا ہے، تو جان لیجئے کہ یہ اللہ کی طرف سے آپ کے لیے پیغام ہے۔ یہ اشارہ ہے کہ وہ آپ کو اپنی رحمت میں واپس بلا رہا ہے۔ آپ سے میری بس یہی گزارش ہے، گناہوں سے توبہ کرنے میں ایک لمحے کی بھی دیر نہ کریں۔
फ्राइज जरूरी फर्ज को मजबूती से थाम लें, खासकर नमाज को। किसी का हक न मारें और अपने अखलाक व्यवहार को सबसे बेहतर बना लें। दुआ का लम्हा। आइए अब हम सब मिलकर अपने परवरदिगार से दुआ करें। या अल्लाह, ऐ हमारे रब, हम गुनाहगार और खताकार हैं, मगर तेरी रहमत के मोहताज हैं। हम अपनी जात पर जुल्म कर चुके हैं। ऐ दुनिया के मालिक, हमारे छोटे बड़े जाहिर, प्रकट और पोशीदा छिपे हुए तमाम गुनाहों को माफ फरमा दे। हमें जहन्नम की आग से पनाह दे और जहन्नम तक ले जाने वाले हर अमल से बचा ले। या अल्लाह, हमें नमाजों का पाबंद बना दे, हमें जुल्म और तकब्बुर से बचा, और हमें सिर्फ और सिर्फ अपनी खुशनुदी के लिए जिंदगी गुजारने की तौफीक अता फरमा। या अल्लाह, हमें जन्नतुल फिरदौस अता फरमा और हमें अपने प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का साथ नसीब फरमा। आमीन या रब्बल आलमीन। अगर आपको यह बयान पसंद आया हो और अगर आपको लगता है कि इससे किसी की जिंदगी में तब्दीली बदलाव आ सकती है तो इस वीडियो को शेयर जरूर करें, क्योंकि नेकी की बात फैलाना भी सदकाए जारिया है। आप देख रहे थे रुकैया सलमानी 5 चैनल। फिर मिलते हैं एक और दिल को छू लेने वाली हकीकत के साथ। अल्लाह हाफिज।